कल बीजेपी दा बड़ा बड्डा जलसा होआ बाहू प्लाजा च, अ'ऊं बी उत्थै गेदा हा। ते पार्टी प्रधान रविंदर रैना होरें इक सोआल पुच्छेआ। कल साढ़े जम्मू दे मशहूर कॉमेडियन कुलदीप हंस होर मिले बीजेपी दे अध्यक्ष रविंदर रैना हुंदे कन्नै, और उं'दे कन्नै मलाटी होन दे बाद उं'दे कन्नै केह् होआ, एह् तुस दिक्खो इस वीडियो च। कल बीजेपी दा बड़ा बड्डा जलसा होआ बाहू प्लाजा च, अ'ऊं बी उत्थै गेदा हा। ते पार्टी प्रधान रविंदर रैना होरें इक सोआल पुच्छेआ, भाई, खुशी गी त्रै लफ्जें च दस्सो। कोई फोन गूगल दिक्खन लगी पेआ, कोई कताब फरोलन लगी पेआ, कोई इक दूए दे कन्नै च कुचर पुचर करी जा दा। में सारें कोला पैह्लें जवाब दित्ता, महां, लाड़ी प्योकै गेई। तुस यकीन मन्नो, परमात्मा जानदा ऐ, रविंदर रैना होर खुद मिगी लैन आए और स्टेजै पर सम्मानित कीता ते ढोल, छनकने, बाजे कन्नै मिगी सर्वसम्मति कन्नै सम्मानित करियै घर भेजेआ ते इस तख्तपोश पर बठाया। ओल्ले दा इस तख्तपोश पर गै बैठे दा। लाड़ी दरवाजा गै निं खोह्ल्ला दी। जानू, यार, खोह्ल्ली ओड़। में बी जागा अज्ज कोला प्योकै, मेरा मतलब सौह्रै। अच्छा, जलसे च बी नेईं जंदा यार। दस्सो, एह्दे च पार्टी प्रधान दा केह् कसूर ऐ भला? टैंशन पेई गेई यार, फुल्का बी खाना। चलो, तख्तपोशा पर रात कट्टी लै। तुम्हारे को जन्नत दिखाती हूँ, जन्नत दिखाती हूँ, जन्नत। कुलदीप हंस होरें मलाटी ते कीती रविंदर रैना हुंदे कन्नै, लेकिन उं'दी मलाटी दे बाद उ'नेंगी घरों बाह्र सौना पेआ ऐ। एह् तुस दिक्खा दे हे वीडियो उप्पर। एह् वीडियो कुलदीप हंस होरें अपने फेसबुक पेज उप्पर चाढ़ी दी ऐ, जेह्दे च उं'दी जेह्ड़ी मलाटी होई रविंदर रैना हुंदे कन्नै, ओह्दे बाद उं'दे कन्नै केह् केह् होआ, ओह् उ'नें अपने गै जबानी सनाया ऐ। एह् वीडियो इक एंटरटेनमेंट पर्पस कन्नै बनाई दी ऐ। दिक्खो ते शेयर करो। राम राम।